कितना दूर बाटे छी। अरे और जरिए तो बाटे अब कहां दूर बाटे ज्यादा। हमर से चलन नहीं के जत रह के पेट में दर्द करत रहत बाटुए। चलन नहीं तो तार माई बाबू के ना बुझाइलो ये लास्ट महीना चलता त काहे के बियाह करते अभी ये। हमरा माई बाबू के दोस्त बंदी अपन दोस्त बन नहीं के जाना त अपन तो मतलब बता। शादी से पहले काम मिलेला की जरूरत रहे जी। बाकी रौरा ना मानो नहीं हमार बात। अरे तो ना मन तो बियाह कम से कम 1 महीना बाद ना हो रही तो हो रही तो तो बाटे बोलत मुझे एगो तो गलती कइले पर ऊपर से हमरे के डांटा तानी। चल घाम बाटे होता तो घाम लागत रहता और जरिए बाटे चल। और से चलन नहीं के जात हम कितना अपना के चल सकत बोलू जी। कब बहिने परेशान कइले बोल तू। हमर लोग इतना सखी रही सन केवनो के दुल्हा कार लेके आई कोई के बाइक लेके आई लेकिन रौरा रौरा पैदल बढ़ के लिए जा। माई रे अरे बाबा अरे तो भाजी प्रणाम प्रणाम भाजी माई। हां बोलो अरे चलो सब तेरी में बने भाजी है बड़ी हमको तेरी में बने बजा माई राम पर छी। अरे जल्दी करे दिक्कत होता नहीं कर ले जल्दी कर ना करते बने गीत गाओ। भारी भारी लोढ़वा ले ले आमा बाड़ी खाड़े हो खोल बबुआ बलकी के मड़िया मंगिया बहोर मोहो खोल बबुआ बलकी के मड़िया कैसे में खोलिया माँ पलकी के मड़िया हो मोरा जांघे ओलरल बाड़ी ससुर जी के धिया हो मोरा जांघे का बोल कनिया तोनी के ऐते पैसा तो कहा तक जल्दी निकल मार हम ऊपर चले त ऊपर से ठीक बात तू गा। भारी भारी लोढ़ावा ले ले पहले से टेका चला। हां हां बहनी बाड़ी खाड़े हो खोल भैया पलकी के मड़िया ना तो झाड़ी झाड़ी बड़ा अरे चल हम लिया जल्दी रे चलो भाई का करिए परेशान बाड़ू बाबा ओए दादा ए भाई देख तू का बोलो नीचे रख रे ओरे माई देख का भाई ए जे आरो का सब अरे बेटा अरे देखो ए भाई तू जा घर में जा परेशान घूम जा जा अरे बेटा माई का होता वो में से घर आके कुछ तुझे हट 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 माई पूरा बने वाला पहिरे बताई दिन आता तू ये मत कहां देखेगा जो बबो भल बट बताई दादा ओए दादा गांठ रे है उठो कनिया भतीजा भल बा बुआ बन गई चुप रे बोली तो जानते बने फर लइका भइल बाड़ूवे का सूप पैर रखलिन भौजी एकदम आवती आवती लइका हो गई जा कुछ नथी ना मला से गांव जा का कहि जा त कुछ भइल भाई सुन मम्मी जी का चाहे दी जवान भी बाटी अरे का भइल रे हाय देखो भई हाय लइका भी बेटा भइल बटे और हटाओ ना छत पे नाचे बिछारी पकड़ बटे जोड़े हो जोड़े ना छत पे ना अरे चल मैं घर ले चल घर लिया छो बुझा तो नहीं तो निकाल रे सास ली देता जगन को वो भी मांगे ले सास ले ला